पूछेलन कवना पापाया पाना धनी से जी, कैसे कैसे होखे धनी बेटा के हार दीजी, कैसे कैसे होखे धनी बेटा के हार दीजी। कहेली कवनी देइया पाना स्वामी से जी, सुनी स्वामी धनी के अपना रजा जी, सुनी स्वामी धनी के अपना रजा जी। हाथ के रुपया ले लिया मावा के पालो जी, ओइसे ओइसे चढ़ी स्वामी बेटा पर हर दीजी, ओइसे ओइसे चढ़ी स्वामी बेटा पर हर दीजी, ओइसे ओइसे चढ़ी स्वामी बेटा पर हर दीजी। अरे हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता, हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। जल्दी आओ पापा हमरा आंगन में अकाज होता, जल्दी आओ चाचा हमरा आंगन में अकाज होता, जल्दी आओ भैया हमरा आंगन में अकाज होता। हरदी चढ़ावे खातिर बाबुल के इंतजार होता, हरदी चढ़ावे खातिर बाबुल के इंतजार होता। अरे हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता, हरदी चढ़ावे खातिर कब से इंतजार होता। जल्दी आओ मामा हमरा आंगन में अकाज होता, जल्दी आओ फूफा हमरा आंगन में अकाज होता, जल्दी आओ मौसा हमरा आंगन में अकाज होता। हरदी चढ़ावे खातिर बाबुल के इंतजार होता, हरदी चढ़ावे खातिर बाबुल के इंतजार होता।